ये साले अच्चू बच्चू मन तो हिरन मन जगह पहुंच गे। हाँ? लगत हे साले मन बिस्कार के भगवान मत दी। ओकर ले पहिली मैं एमन ला भाला म फेंक के मार देथा, ताकि हिरन मन भागे मत सके। जय बजरंग बली। दादा, काय काय गे मोर पोंद मा? आवन बे, अच्चू बच्चू, देखे काय काय गे तेला। हाँ, पर गे कस लागत हे रे, हिरन ला पर गे। जात हो आज गांव में बेचे पूरा माला माल हो जहा। तेकर दाई 15-20 किलो मांस तो टूटबेच करही। काबर कि जब्बर हिरन ए कस लागत हे। हाँ, संगी हो, तुमन टेंशन मत लेवा, तुमन ला एकक मले साग मिलही। पीके हवं मैं ह पीके, एमडी वाला मैं ह पीके, ए बवाल करहव रे, डीजे म धमाल करहव ना, ए बवाल करहव। अबे दार वाला, या तो भाला हे रे, अउ कोन मारे त पूरा टप्पो टप घुसे तोर पोनेच म। निकाला नहीं जल्दी अच्चू बच्चू, अत्ती पिरात हे। हाँ, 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 निकालत हन यार दार वाला। वाह ला अच्चू बच्चू मियाँ, मेरे को तो लगती है कि आसपास में कोई कबीला वाला होगी जो जानवरों के साथ साथ इंसान लोगों का भी मांस खाती है, इसीलिए वो दार वाला को अपना शिकार बनाया होगा। चलो मियाँ, जल्दी से यहाँ से भगते हैं, वरना हम लोग भी उसका शिकार बन जाएगी। हैं, सही कहत हस का गा हबीबी? ओ कबीला वाला मन हा आदमी मन ला मार के खा देथे। अरे हव रे बारूद मियाँ। दादा, चला हमू मन भागबो तय करा ले। अरे मोला छोड़ के मत जावा यार। अत्ती पिरात हे, जल्दी निकाला नहीं अच्चू बच्चू। अरे दार वाला, ते हमन के हाथ, टेंशन मत ले। चल रे अच्चू, जल्दी निकाल ओकर भाला ला। हाँ, हाँ, ठीक हे, निकालत हाँ। रुक जा, डोला के निकालत हाँ। नहीं यार अच्चू, नहीं, गुस्सा मत कर बे, अत्ती पिराही। एके घा हब्बक ले झिक के निकाल। हाँ? साला दार वाला, एके घा हब्बक ले कैसे निकलही? हब्बक ले झिके ना, त जतका पीछू करिया दिखाथे ना, ओतका सब लाल हो जाही। तोर पीछू के जतका गुदा ओतका निकल जाही, अउ आँखी कान सफ्फा झिका जाही। अरे अच्चू, त अइसना धीरे धीरे उलाय वाला निकालबे, तेकर पिरा म तो मैं मर जाहाँ। ले चल तबे, हब्बक ले खींच के निकालत हाँ। जय भल्लाल देव। निकाल गे का भाई अच्चू, निकाल गे का? अबे साले दार वाला, ये तो टस मस नहीं होथे रे। का कहे, टस मस नहीं होथे ये दादा? बे अच्चू। चला बे, तेकर दार वाला ल छोड़ देथन, चलबो। नी तो कबीला वाला मन आही ना, त हमू मन ला धर डारही एकर संग मा। अरे नहीं यार गोल्डी, अइसने करिहा तुमन अपन संगी साथी संग? ये रे दोस्ती, साला हो पूरा उधारी बाई चलाथा तुमन के दार वाला राशन सामान ला। अरे दार वाला, त चिंता मत कर, ये दोस्ती हम नहीं तोड़ेंगे, लेकिन तोला एक ठा काम करे बर लागही। आज के बाद जब भी हमन तोर जगह दाल बिसाबो, त तोला एक पौवा दाल किलो पीछे फ्री में देहे बर लागही। हाँ? अरे यार बाबू, ते खाली एक पौवा दाल कहत हस। ते एक पौवा दाल बिसाबे त मोर लूना वाला फ्री में ले जाबे चलाए बा। बस कसो करके तुमन ए जगह ले मोला सही सलामत बाहर निकाल देवा भाई। अउ साले दार वाला बने मर, तुही के चक्कर में जंगल में मिले आए रहेस, साला नकटा कुटहा। अरे यार बच्चू, तुमन कछु कर लेवा, लेकिन मोला जल्दी निकाला भाई ये जगह ले। साला दार वाला, मुंह ला बंद करके चुपचाप रही, नहीं तो ज्यादा चपर चैया करबे ना, त एक लात दिहा भाला ला, कति कोति निकलही तेल जान डारबे। कहाँ गे बे हिरन ह, कहाँ गे रे? का हो साला दतला, कोन से हिरन के बारे में बात करत हस? अबे वही हिरन के बात करत हंव, जेकर आगू में तुमन खड़े रहा। ओला मैं हा बड़ पेड़ में चघ के भाला में फेंक के मारे हंव। का कहे वो, भाला में फेंक के तई ह मारे हस? हाँ रे, हाँ हो। त साला करिया वो हिरन ही से दार वाला ही से। अब ओके पोंद में आके गड़े तो भाला हा। का कहे, दार वाला पोंद में गड़े भाला हा? हाँ हो साला करिया। दादा, ओला मैं हिरन कह के मार दे हे। त ये साले दार वाला एती काय करे आ रहिसे? हमन तो खैर एती लाशा खोजत रहेन, लेकिन ये साले दार वाला हे करा काय करत रहिसे? अरे यार काका, ये दार वाला ना अपन दार वाली ला मिले आ रहिसे। अउ हमन दुरिहा ले देखेन ना, त ई मन दोनों कोई हिरन कस दिखत रहिसे। हाँ? दादा, मैं हिरन कह के मन ला मार पारे। अरे यार, अच्छू बच्चू, जल्दी निकाला ना भाई, अत्ती पिरात हे। अउ यार करिया काका, तोर भाला में जंग थोड़ी ना लगे रहिसे। अगर जंग लगे रहिस होही त मोर पिछवाड़ा अतका सफा खिया जाही। अरे यार दार वाला, ये तो हमन से निकलत नइ हे। मोला त लगथे तोला डॉक्टर झटका करा जाए बर लागही। अबे साले गधा अच्छू, निकाले नइ सकत हस ओला। हर दोती, बाबू रे, जेकर लाठी तेकरे भैंस। अगर भाला मोरे त मोरे से निकलही, कतको मेहनत कर लेव तुमन हा। घुस दोती, निकालन दे मोला। हाँ, हाँ भाई अच्छू, उठ जा, करिया ल निकालन दे। धर बे करिया साले, निकाल तहीं हा। हाँ, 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 तो करा ले। धीरे धीरे निकालबे कका, अति पिरात हे। अरे मैं निकालिहां ना, त तोला पता तक नइ चले। बाबू रे, हमर बबा मन के जमाना म ना, आदमी मन कांटा गड़ जाए, त ओला सबरी म खोदर के निकालन। तभो ले जेकर गोड़ म कांटा गड़े रहे ना, तेला कुछ फरक नइ पड़े। उसने उसने टेक्निक हरे हमर खानदानी खून म। हाँ, त ले आ करिया कका, उसने टेक्निक से निकालबे बढ़िया। हाँ, हाँ, ले निकालत हंव। जय माहिष्मती। साला करिया, तैं तो दार वाला ला सफा अजमाए बर धरे हस। उतार साला करिया, अउ देखाथस ओला। अब हाँ, हाँ, उतारत हंव, उतारत हंव। वाह अल्लाह मियाँ, मेरे को तो लगता है कि भाला दार वाला के अंदर में और ज्यादा घुस गई होगी। ए साले करिया काका के चक्कर में रही ना, त आदमी ह अपन जान से हाथ धो डारही। मियाँ, ऐसा करते हैं, मेरे को तो लगता है कि वो भाला हम लोगों से नहीं निकलेगा, तो दार वाला को डॉक्टर झटका के पास लेकर चले जाते हैं। हाँ गा हबीबी, तैं ठीक कहत हस। बे गोल्डी, जा तैं हा दार वाला ला लेके डॉक्टर झटका जगह, हमन लासा निकालत हन। हाँ, हाँ, ठीक है। चल, चल, चल यार, दार वाला असने कोंघरे कोंघरे। चला यार बच्चू भाई, हमन लासा निकालबो। हाँ, हाँ, चला। अबे अच्छू बच्चू, ई करा के लासा ला निकालबो कहत हस का रे? हाँ हो बे करिया। लेकिन बच्चू भैया, ए करा के पेड़ म तो जादा कन लासा नइ हे। लेवा भाई, ये तुमन ई जगह के निकाला, हमन करिया दूनों ओती जात हन। हाँ ठीक है, लेकिन जादा दूरिहा के मा मत जाहा। हाँ हो बे बच्चू, दो करा के बमरी पेड़ में जाबो। हाँ लेवा चला ठीक है, हमू मन ए करा के निकाल के तुमन करा आबो। चल काका, चल, चल, ओती जाबो। चल रे चूचा, चल, जल्दी चल, अब लासा निकाले बर पेड़ मा। ई पेड़ के लासा मन ला निकालबो बे बारूद। लेकिन ए पेड़ मन मा तो लासा दिखबे नइ करत काका, त कति ला निकालबो? लेकिन अभीचे तो ए पेड़ मा मैं देख के गे रहेंव त बड़ अकन लासा रहिस हे। ओही नाम से तोला ई कोती निकालबो कके बलाए हंव मैं हा। अंते आने पेड़ मा देखे होबे काका, ए पेड़ मा तो दिखबे नइ करत हे। नहीं बे बारूद, इस पेड़ मन हरे। वो दे देख, लासा चटके रहिस तेकर निशान दिखात हे। मोला त लगथे का लासा कोनो निकाल के ले घले हे। कोन अबे साला हो, ए जगह के लासा ला निकाल के ले घले हा? अभीचे 2 मिनट पहिली ए जगह के लासा ला देख के हमन हा गे रहेन। अउ तुमन कोन तबे साला हो, ए जगह के लासा ला निकाल के भाग गया? कोन तबे साला हो, हमन के लासा ला दे दो चुपचाप। कोन अस रे साला कर बोंगवा? मैं खाए हंव लासा ला, काय करबे कर? त साले बेंदरा, हमन के लासा ला दे, का खाबे? चुपचाप दे दे लासा ला। नइ पावा लासा ला। जावा, 1 घंटा बाद आहा, मैं हागे ना तब तक मिल जाही। साला बेंदरा, जादा कचर कइया मत कर, अउ दे दे चुपचाप हमन के लासा ला। नइ देवा, जावा, काय करिहा त कर लेवा। त साला तैं का खाबे हमन के लासा ला? चुपचाप सीधा से दे दे हमन के लासा ला, नइ त ई भाला म फेंक के मारिहा ना त मरिच जाबे। साला हो, मोला भाला म फेंक के मारबो कहत हा रे, रुका बतात हंव तुमन ला। ए चन्नू बट्टू सब एती आवा तो रे, ये करिया टूरा मोला भाला म फेंक के मारिहा कहत हे। अबे साला, कोन ला मारिहा कथस रे भाला मा? साला हमन मारबो ना, त पुलिस वाला जगह जाके एफआईआर दर्ज नइ करवा सकस। अउ तैं हमन ला मारबे ना, त हमन जाके पुलिस थाना म केस करबो, त तोला फांसी हो जाही। साला बेंदरा हो, जादा कचर कइया करिहा ना, त शिकारी वाला मन ला बला के तुमन ला चिड़ियाघर म बंद करवा देबो। तुमन ला रापटे रापट मार नइ खाना हे ना, त चुपचाप भाग जावा ए करा ले, नहीं तो खल्ली फटक ले मारबो। छी। मारा भाई, ये टूरा मन ला मारा। का होगे बे ढोलू भोलू तुमन ला रे? अउ अतका दिन ले कहाँ रहा, दिखाई नइ देत रहा? हाँ, हाँ, अतका दिन ले कहाँ चल दे रहा बे? हमन कतका लासा खाए बर फिफियात रहेन। हमन ला ना भैया, ये टूरा मन ह डब्बा म भर के राखे रहिसे। अउ ना बाजार म बेचबो कहत रहिसे। अबे साला हो, तुई मन हरा, ये झिंगरा मन ला डब्बा म भर के रखे रहा। त का कहे, ये मन वही झिंगरा, जे मन ला माचिस के डब्बा म बंद करके रखे रहेन हमन ह। हाँ, हमन वही आन। जेला ये करिया टूरा उतार के खा दहा कहत रहिसे। अबे साला हो, हमन के संगी मन ला काबर भर के राखे रहा डब्बा म? बेंदरा। ठीक हे, का करबे कर। जादा करिहा ना बाबू रे, त तुहू मन ला पिंजड़ा म भर के चिड़ियाघर म बंद करवा दहां। अउ चला बे साला झिंगरा हो, तुहू मन चुपचाप दू तसला एकरे लासा फोड़ देवा, नहीं तो ए दारी ना माचिस के डब्बा म भर के सीधा नदिया नहीं तो खदान म फेंक दहां। साला तह कोला धमकी देथस रे? हमी मन के जंगल म आके हमी मन ला डरवाथस। रुक, तोर पुर गे। चला तो रे चंदू बट्टू, फुल पीटबो, खखोल देबो एमन ला आज।